हेलो हाँ कर अलवानी नु सुन ना तू ऑपरेशन ठीक से करइयो। अरे यार तू ऑपरेशन ठीक से करइयो हम ही कह अलवानी। हाँ सर्जन देख सर्जन है विसर्जन में ज्यादा मतलब अंतर ना होखल तुरंत विसर्जन कर दो सर्जन है यू। हाँ सरकारी हॉस्पिटल में भरवा की प्राइवेट में सरकारी में तू मर्दे के बेटा लेखा जाए प्राइवेट में भर्ती हो मर्दे के बेटा लेखा जो प्राइवेट में अभी। हाँ तो ठीक बात रह तू सरकारी में रहे तो पैसा बचत होगा कि जान बचत होगी कोनो गारंटी नहीं हो। हाँ ठीक बा रोक जो हम हेलमेट के उपाय कर ले बानी आ हम खाली मोटरसाइकिल मांग के उपाय करके हम आ रहल बानी। हेलमेट पहन के कहाँ घुमाता रहो एकदम साक्षात। हम बता रहल बानी भैया देखो हॉस्पिटल में हमार सार भर्ती बा। हाँ सार भर्ती बा हॉस्पिटल में हम कहनी है कि सार हमार भर्ती बा आ हॉस्पिटल के इतना मतलब दशा खराब बा कि बेहोश आदमी के होश में लिया के पैसा पीटल ओकरे नाम है हॉस्पिटल। तो कहे के मतलब ये बात कि रक्षा गुप्ता जी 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 प्रणाम करता प्रणाम करता हम थोड़ा जल्दी में बनी लेकिन वैसे हम 2 मिनट हम बैठ जाते हैं। बिल्कुल आ कहे के मतलब ये बात कि पटना में हॉस्पिटल कोनो बढ़िया हॉस्पिटल के नाम बताई पीएमसीएच में चल जा। पीएमसीएच तो होइबा हमरा के पीएमसीएच में ढेर लोग पीटा त चोरी मतलब नहीं है। कहे के मतलब ये बा कि पटना में हम 3-4 मतलब महीना से घुमा तानी घड़ी हम देखो तानी कि पेड़ उड़ पटना में नहीं थे पेड़ नहीं है पेड़ नहीं थे वो ऑक्सीजन नहीं मिल रहा है इस हॉस्पिटल में पेड़ नहीं है वो में ऑक्सीजन नहीं मिल रहा है आदमी क्या करेगा। अब हॉस्पिटल में ऑक्सीजन नहीं थे आदमी के लागल नु कि जितने पेड़ काटम उतने विकास होई। हाँ काटो काटो अभी तो 2025 बा जब 2050 होई तब फेफड़ा में बांस खुलेआम बोला ओहू में आदमी का कह जानता नहीं जी कहे कि देखी ने पंखावा देता गरम हवा। अरे तोहनी के ठीक बाल बा चाल के दावा अभी तक पंखावा फेंकी लूटी आ तब तोहनी के पेड़ काटे के आदत छूटी जब गर्मी मुंह में मूती। तो जाते जाते हम रुकम ना हमरा अथी तो अपन मोटरसाइकिल तनी दे द हमरा के हम जाए के पता हेलमेट उपाय कॉल नहीं मोटरसाइकिल तो हम तनी जातन। हेलमेट आपके पास है? हाँ रउआ खातिर एगो बात कहम जी रउरा बानी रक्षा गुप्ता। हाँ जी रउआ इतना अच्छा बानी कि हमनी के देखी रउआ तो एकदम गोर लागत नहीं एकदम अंग्रेजी लेखन तो रउआ ऐसा अंग्रेज रहे तो हमके एक आध बार और गुलाम होला तैयार बनी। कहे के मतलब ये बा कि रउआ रक्षा गुप्ता बानी इतना बढ़िया रउआ हमनी भी रहनी बहुत अच्छा व्यवहार बा राउर रक्षा गुप्ता ने अच्छा गुप्ता नाम होके चाहिए। थैंक यू हुनकर का अच्छा गुप्ता। अच्छा हम ई कहता कि मोटरसाइकिल दे दो हम जाए जल्दी में बनी आ जल्दी में बनी। अच्छा जल्दी में हाँ मोटरसाइकिल दे दो गड़िया का करबा गड़िया तू देख गड़िया यार जाए लगा हमरा यार तू सुनत समझता नहीं बात समझते नहीं आप हमको जाए लगा हमारा सार मर जाएगा यार हमारा सार मर जाएगा हमारा मेहरारू जिंदा हमारा कर। अरे हॉस्पिटल में जाए यार बोल देने हमारे सार बीमार बा वो का भइल कि सार हमर गल मतलब पटना गइल दारू पीलक एक दिन। अब बिहार में लोग तो कहता कि दारू बंद बा पीलो कहाँ से हमरा ही नहीं समझ में आता यूपी के बॉर्डर पर गइल रही का दो तो कहे के मतलब बा कि बिहार में दारू बंद बा लेकिन पी लेलक। हाँ। बिहार में दारू बंद बा सब पर जिंदगी झंड बा आ यहाँ नहीं मिली तो बगले में झारखंड बा। झारखंड चल गल झारखंड हम कहा झारखंड में हमरा के झारखंड भेजब कहे का मतलब ये बा कि तू गड़िया देब कि नहीं बता हमरा जाए ला यार मैसेज आ गई देखो मैसेज आ गई जिंदा जिंदा ए यार कहता कि जिंदा नहीं रहा रुकिए 1 मिनट। हेलो हाँ सुन रे यार तू 10 मिनट मर्दे के बेटा लिखा 10 मिनट जिंदा रहा ना तू मर्दे के आज लगे तो हमरा 1 मिनट रुक सार से संसार सर हमरा संसार से चल तू दो ना गड़िया मार दो ना तू मर चबिया गड़िया बारका बारका तू बारका फेंकता रहो तू कय गो पेड़ लगइले बाड़ो यार पेड़ हम 1000 पेड़ लगैती अपना जिंदगी में लेकिन पेड़ हमने लगैनी काहे कि हमार दादा सारा जमीन बेच दिलन हम दूसरा के जमीन में पेड़ लगावे जाए। हां दोसर हम देखी 7 पूछ से रक्षा जी हम कोनो गरीब खानदान के लड़के नहीं। अच्छा हम लड़का तो नहीं मतलब लड़का नहीं लेकिन गरीब खानदान के नहीं हम तो कहे का मतलब है कि हमार दादा परदादा सब 7 पूछ के अमीर रहे सब। अच्छा पूरा एकदम धन संपत्ति के कोनो ने अपना संपत्ति रहे कि 7 पूछ बैठ के खाई लेकिन हमार जन्म 8 पीढ़ी में हो गए। किस्मत में हम का ए तू का कहत रहा तो गड़िया दाने मारते हम जाई हो तो गाड़ी तो बरले बा लेकिन एगो दिक्कत बा का चाबिया भूला गइल बा तो सीधा कह दो ना कि गाड़ी में दे सीधा कह दो का घुमा के रखले बारे मरते ना
ए तो जाके देना दलान में गाड़ी का लगल काथी बा। चालू करब चालू काथी से करब ई बता हाई खोल के चालू कर दी हाई खोल के ओमे यार गजब चाबी बिना गाड़ी तू चाबी बिना गाड़ी चालू हो जतई जा तू दिमाग मत चाट जा तो का चाटी कुछ न बिना चटले मन बना जाके हॉस्पिटल चाटेला काम तो तोरा अब ठीक बा तू गाड़ी नहीं दबनु ठीक बा अरे ए धरती फाटो ए जब यादव के डांटो हम जा रहल हम एगो अब जाई हमर सार बेमार बा हाँ? खिसिया मत जा सार बीमार बा तो हमरे लगे से ये हम जानते नहीं हो तू भाव बस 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 अब खत्म कर दो एगो केरा ले ले ना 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 केरा ले ले अरे नहीं केरा के सेवन करे ले लो एगो केरा के फेरा में आके भेजत होई तनी नियमित रूप से केरा चाहिए का जाई गजे पिया गो